ओम वीराय नमः ओम अजराय नमः ओम ग्रामावासाय नमः ओम जनाश्राय नमः ओम जनधाय नमः ओम निर्गुणाय नमः ओम घोराय नमः ओम वीराय नमः ओम निधिपतये नमः ओम मणये नमः मणये नमः ओम पिंगाक्षाय नमः ओम घोराय नमः ओम वरदाय नमः ओम वाग्मणे नमः ओम सुधात्मनादनाय नमः शिवाय नमः सर्वाय नमः परस्मै नमः अव्यक्ताय नमः व्यक्ताय नमः धराधराय नमः पिंगकेशाय नमः कुटंगरोमणे नमः दिगम्याय सनातनाय नमः अनाथाय नमः पार्वते नमः देवाय नमः स्वयताय नमः जलाश्रयाय नमः आर्गवत्रे नमः विश्वेशाय नमः विश्वनाथाय नमः हरीश्वराय नमः भद्राय नमः रामभक्ताय नमः ओम कल्याणाय नमः प्रतिष्ठिताय विश्वंभराय नमः विश्वमूर्तिमे नमः विश्वात्मने नमः विश्वभाय नमः यजमानाय विश्वसेव्याय नमः विश्वाय विश्वहराय नमः रचये नमे नमः विश्वज्येष्ठाय विश्वरम्याय विश्वदेयाय कलाधराय नमः प्लवंगमाय कविश्रेष्ठाय नमः विद्यावनेचराय नमः भालाय नमः भुक्ताय नमः विने नमः ओम दत्वाय नमः दत्वाम्याय सदाय नमः ओम अजाय नमः अंजनापलवे नमः व्यग्राय नमः ग्रामाशान्ताय नमः धराधराय नमः भूतलोकाय नमः ओम महालोकाय नमः जलालोकाय नमः तपसे नमः नव्याय नमः सत्याय नमः ओंकारगम्याय नमः ओम प्रणवाय नमः ओम व्यापकाय नमः ओम अमराय नमः ओम शिवाय नमः ओम धर्मप्रतिष्ठात्रे नमः ओम रामेष्ठाय नमः परिगुण प्रियाय नमः गोष्पति गुणवासे नमः पूर्णकामाय नमः धरापते नमः रक्षोक्ताय नमः पुनरेगाक्षाय नमः शरणग्रवत्तलाय नमः जानिक प्राणदात्रे नमः रक्षप्राणमहारकाय नमः पूर्णसत्वाय नमः वेदवाससे नमः ओम धवाकर समप्रभाय नमः ओम दोड़हत्रे नमः ओम शक्तिनेत्रे नमः ओम शक्तिये नमः ओम राक्षसमारकाय नमः रक्षोक्ताय नमः रक्षोक्ताय नमः ओम पांशुबीजाय नमः ओम शक्तिनेत्रे नमः शक्तिये नमः रक्षोक्ताय रामदेवताय साकिने जीवहरकाय उभुकरताय गर्वाय पर्वत वेदनाय हेतुमते पांशुबीजाय नमः विश्वभद्रे नमः जगद्गुरुवे जगद्धात्रे जगन्नाथाय जगदीशाय गणेश्वराय जगत्पित्रे नमः हरे नमः श्रीसाय नमः गणेशाय पंजनाय पार्वतीध्वजाय नमः वायुपुत्राय नमः मुदपुत्राय नमः अमितप्रभाय नमः ब्रह्मपुत्राय नमः परब्रह्मणे नमः पुष्टाय नमः रामेष्ठाय सुग्रीवादिताय नमः ज्ञानराय नमः मानदेशाय नमः मानदेश्वर अल्पस्थायिने चिरंजीविने प्रसन्नाय सदाशिवाय नमः सन्नते सद्गते नमः मुक्ति मुक्तिदाय कीर्तिदायकाय कीर्तियन कीर्तिप्रदाय समुद्राय श्रीप्रदाय सेवाय क्रमणाय नमः देवाय नमः संसार बाय नाथाय वाति वचनते नमः विश्वजत्रे नमः विश्ववदिष्ठताय लंकाले कलपुरुषाय नमः लंकेश उग्रवजनाय नमः भोगामाताय नमः वासुदेवाय नमः वसवे नमः भुवनेश्वराय नमः श्री रामदूताय नमः लंका प्रसाद वंजनाय नमः कृष्णाय नमः विष्णुविद्याय नमः शांताय नमः ओम शांतिदाय नमः विश्वभावनाय नमः विश्वभोक्ते नमः माणिक्याय नमः ब्रह्मचारिणे नमः ओम ब्रह्मचारिणे नमो नमः जितेन्द्रियं जितत्वोद्वगाय नमः लांगुलिने नमः मालिने नमः लांगोदक्षसाय नमः समीर धनुजाय नमः वीराय नमः वीरमाराय नमः जयप्रदाय नमः जगन्मंगलदाय नमः ओम पूज्या पुण्याय पुण्यश्रवणकीर्तनाय नमः पुण्यगते नमः यत्पावन पावनाय नमः देवेशाय नमः चित्रवदाय भक्ति राम भक्ति विदायकाय नमः जात्रे नमः धियाय कलाय नमः साक्षिणे नमः चैतन्य चैतन्य विग्रहाय नमः ज्ञानदाय नमः प्राणदाय प्राणजत्पराय समीरणाय विश्वप्रियाय नमः सिद्धाय नमः सुप्रासिद्धाय सूर्येन सिद्धाश्रयाय नमः कालाय नमः पक्षपक्षताय नमः ओम लंकेशधराय नमः ओम सायिने नमः ओम लंकादहनाय नमः ईश्वराय नमः चंद्रसूर्याग्नि नेत्राय नमः कालाग्नये नमः प्रलयान्तकाय नमः कविदाय नमः कविशाय नमः ओम कवं द्वादराय पहराते पुण्यराते द्वादराधिकाय नमः द्वादश राशिगाय नमः सहस्रयाय प्रमेयात्मे नवत्य निवारकाय नमः लक्ष्मण प्राणदात्रे नमः सीतादेव हेतुकाय प्रामदेयाय ऋषिकेशाय विष्णुभक्ताय नमः बलिने नमः यज्ञ देवदत्तके नमः होत्रे नमः कट्टे नमः कट्टे जपवेन नगर क्रमपालाय सुंदर बुद्ध निरंतर निरंजन निर्विकल्पाय नमः निरंजनाय नमः निर्विकल्पाय नमः गुणातीताय नमः ओम भयंकराय नमः ओम हनुमते नमः ओम धराराध्याय नमः ओम तपस्साध्याय नमः अमरेश्वराय नमः गणपतये नमः परात्पराय नमः वाङ्मयाय संस्कृत नक्षत्राय कारणाय प्रकृतिपराय नमः भाग्यदाय नमः निर्मलाय नमः नेत्रे नमः पुच्छलंकवदाकाय नमः पुच्छपत्यन्ताय नमः यज्ञप्रियाय सोदापहारेण भूतेशाय नमः भूतेशाय देवपदाय नमः
गमेश्वरान् क्रोधान् क्रोधमत्रोचन क्रोधहत्रे रामात्रे भक्तवयप्रदान भक्तकल्पिने नमः विश्वेश्वराय नमः निरंतराय नमः निरकल्पगुणादिताय नमः दैवहरणे नमः भूतेशाय लोकज्ञप्पा लोके भगवतो पूर्णमत्रोचनाय नमः क्रोधात्रे रामात्रे भक्तरक्षणाय नमः विभावसे नमः भास्वते नमः यमाय नमः गिरिरताय नमः वरुणाय नमः वायुगतमते नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईश्वराय नमः रवे नमः चंद्राय नमः कुजाय नमः सौम्याय नमः ओम गुरवे नमः ओम काव्याय नमः शनेश्वराय नमः शनेश्वराहवे नमः केतवे नमः मरुते नमः होत्रे नमः ओम धात्रे नमः ओम हत्रे नमः ओम समेरजाय नमः सुकृतदेवाय दैत्याय नमः मधुसूदनाय नमः कामाय नमः कवये नमः कामवाराय नमः कवीशाय जीवनाय भगीरथ पदां भूजाय नित्यबिंदु विशारदाय नमः सेतुबंधु विशारदाय नमः स्वाहाय नमः स्वधाय नमः अभिषेक नमः कव्याय नमः प्रकाशकाय नमः प्रकाशाय नमः महावीराय नमः रघवे नमः अमृत विक्रमाय पटीलोदि गतिमते नमः सद्गते पुरुषोत्तमन जयात्मेन जगद्गुणे नमः जगदान्ताय नमः अनंतकाय नमः पापष्कलंकाय नमः महादेव महादग्मुते नमः काय नमः ओम वायुवे नमः पृथिव्ये नमः अग्निये नमः वग्ने नमः दिक्पालाय क्षत्रज्ञाय क्षत्रपालाय नमः पर्वतसागरे हिरण्मयाय पुराणाय सुचराय गोचराय मनवे नमः हिरण्यगर्भाय सुप्राप्य राजराजाय नमः निशापतये नमः वेदांत वेद्याय नमः उद्गीताय वेदवेदांग पालकाय प्रतिग्राहिताय नमः साध्याय सुबुद्धियात्रे नमः गुणाकराय नमः नक्षत्रमालिने नमः भूतात्मे नमः सुरभाय नमः कल्पमादपाय नमः शक्तामणये नमः वननदये नमः प्रजापतिये नमः अनुत्तमाय नमः पुण्यश्लोकाय नमः पुराराते नमः भगवते नमः प्रवदादिपाय नमः ओम उत्तमं गुणासन वरवसिकाय प्रियसुखसुखाय नमः पुराराते नमः गुणत्रयहराय नमः सूक्ष्माय नमः स्थूलाय नमः सर्वगतये नमः भूतेन अपस्मरहराय नमः स्मृतेन स्मृतेन गाढाय नमः स्मृतेन मनसे नमः स्वर्गद्वाराय प्रजाद्वाराय नमः मोक्षद्वाराय नमः कवीश्वराय नमः नादरूपाय नमः ओम परब्रह्मणे ब्रह्मब्रह्मणे नमः पुरातनाय नमः एकस्मै नमः जनाय सकलविद्योज अनुकूलाय स्मृतिज्योतिषे नमः अनादेन सात्विकाय नमः तपसे नमः राजसाय ब्रह्महत्ये निरालंबा निराकार गुणाकराय गुणाश्रयाय गुणमयाय नमः भूतकाय भूतशसे भूतधनवे भूतपादाय भूतमूर्तिये भूतकर्णाय नमः भूतकर्णाय नमः भूतकर्णाय भूतनाथाय भूतनेत्राय नमः भूतगणाय नमः भूतकर्ताय नमः भूतजत्ताय नमः भूतज्येष्ठाय नमः भूतपुच्छाय नमः भूतकराय नमः भूतगते नमः भूतदेव्याय भूतफलप्रदाय नमः भूतचित्ताय नमः भूतफलदाय नमः भूतेश्वराय नमः भोलकसुताय नमः दृष्टे नमः ओम ज्ञानार्थे नमः ओम जगद्गुरवे नमः ओम जगद्गुरवे नमः देवाचार्याय नमः सत्यवादिने नमः ब्रह्मवादिने नमः ताय नमः चतुराय नमः ब्राह्मण्याय नमः त्रियोगिने नमः गम्याय नमः परात्पराय नमः ज्ञानादिनधनाय नमः व्यासाय नमः वैकुंठाय नमः पृथ्वीपतये नमः पराजिताय नमः सदानंदये नमः ईश्वरे नमः ओम गोपालाय नमः गोपतये नमः ओम गोप्त्रे नमः कालये नमः ओम कालाय नमः ओम परात्पराय नमः मनोवेगिने नमः सदायोगिने नमः संसारभयनाशनाय नमः संसारभयनाशनाय नमः तत्त्वज्ञाय नमः तत्त्वज्ञाय नमः प्रलय अमितमयाय नमः अमितविक्रमाय जयप्रदाय नमः इत्ताकाराय नित्योक्तसिद्धाय नमः शुद्धाय नमः नत्वप्रकाशाय नमः इत्ताकाराय नमः जयप्रलय अमितमयाय नमः मयनिताय मत्सराय नमः दत्तसे नमः माया निष्ठवाय नमः मायाश्रय निलेपाय नमः निर्ममाय निर्वंशकाय नमः सुखाय नमः सुखिने नमः रागाय नमः महाददाय नमः ओम महाकाराय नमः महायोगिने नमः महातेजसे नमः ओम महाद्युतये नमः ओम महाकर्मणे नमः ओम महानाथाय नमः ओम महामंत्राय नमः ओम महामतये नमः ओम महाशयाय नमः ओम महाधराय नमः ओम महादेवात्मकाय नमः ओम प्रभवे नमः नित्य धर्माय प्रबोधनाय नमः दमित्राय जयाय जयावाय नमः जयाय वायुवाहनाय नमः देवदात्रे सहस्रांशेवे नमः मुकुंदाय गुणदक्षिणाय नमः सिद्धार्थाय नमः सप्त संकल्पाय नमः सप्त हेतुकाय नमः सप्त वादरवर्णाय नमः सप्त शिखरमंडित सप्त श्रीलंकराय वीराय सप्त दीपोर्मंडलाय नमः सप्त दीपोर्मंडलाय नमः सप्त होत्रमुकुटाय नमः सप्तांगसुराय मुकुटाय सप्तमंत्रिशिवताय मुकुटाय नमः सप्त होत्रसहस्रयाय नमः सप्तंजनदेय नमः सप्त सन्दस्य सामभूपतिताय सप्त जनस्त्रयाय नमः सप्त पात्रसंत्रयाय मेधाविने नमः किरीटिने नमः कीर्तिदाय स्वकारिणे नमः द्वारकानाथनाय नमः सर्वसिकराय नमः
मध्याय नमः दोषज्ञाय नमः पुत्रवोत्रदाय नमः पुत्रप्रतिवादि मुखस्तंभाय नमः दुष्टचित्त प्रसादनाय नमः पराजर समनाय नमः दुर्गत्नाय पंचमोक्षदाय नमः परासी नवद्वार पराधाराय नमः नवद्वार कीर्तनाय नमः नरनारायण स्तुत्याय नमः नरनाथाय नमः महेश्वराय मेघणे नमः कवचने नमः खड्गणे नमः बाधिष्ठवे नमः विष्णु साधन भवेद विस्तार पुच्चान पुच्चा हत सुतार नमः पापगताय सप्तदलास्त्रयाय नमः मेधाविनी नमः कितने प्रभाविने नमः పైకంట పేర్చి నొక్కుపోతే బాగా दुष्ट प्रसादनाय नमः पराजर समनाय दुर्गत्नाय बंधमोक्षदाय नमः नवद्वार पराधाराय नमः नवद्वार कीर्तनाय नमः नरनाथाय नमः नरनाथाय नमः सप्तहोत्रे नमः सप्त सर्वास्त्रयाय सप्तजनदेन सप्तवन्दसे सप्तसमपगताय सर्वजन सप्तजनास्त्रयाय नमः सप्त साप्त कृपाकराय उग्रमुख्याय उग्रवेगाय उग्रनेत्राय उग्रनेत्राय सुब्रह्मण्य नमः विद्याय सुतये नमः स्मोत्रे नमः महाफलाय नमः ब्रह्मणगुरुसाय नमः व्यग्राय नमः रक्षा विघ्नाशकाय स्वप्नहस्ताय नमः ब्रह्मेशाय तीर्थराय नमः भक्तवत्सलाय नमः मेघनाथाय नमः मेघरूपाय मेघमुष्टिनिवारकाय नमः मेघ जीवन गतवे मेघश्यामाय नमः परात्परं सुमेरतनयाय नमः भूतेन दत्तविद्युसारदाय नमः अमोघाय नमः अमोघवृद्धाय नमः इष्टदाय नमः इष्टनाशनाय नमः अनिष्टनाशनाय अर्धाय अर्धपहरेण समर्थाय समसेवकाय नमः अध्ययनेन धन्याय नमः असुराराधेन पुनरेकाक्षाय नमः आत्मभुवेन संकर्षणाय नमः आत्मभुवेन संकर्षणाय संकट विद्यारासेन हिदाते सुरेश्वर असुरदारकाय नित्याय निशिपुतेन सामसादेन नमः आनंदाय नमः परमानंदाय नमः वक्त्याय नमः नदये नमः कोर्माय नमः निसमाय नमः वराहाय नमः नारसिंहाय नमः नारसिंहाय नमः वामनाय जमदग्निजाय नमः कृष्णान शिवान भक्तान कर्गे नमस्तेन हराय नंदिने बुंदिने चंडिने गणेशाय नमः कर्मे कर्माध्यक्षाय राधिक्षाय विश्रमाय देवतापतेन देवनाथाय कपीश्वराय कपिश्रेष्ठाय सर्वासाय नमः सर्वास्त्रयाय सोमग्रीवादी स्तुताय शांताय सर्वकर्माय सर्वभागाय नमः सर्वपूर्णकराय लक्ष्ये नमः नकाय विषयदाय सुंदराय सुंदराय शेषाय वासुदेवाय रक्षकाय सर्वाय नमः सर्ववर्णाय नमः बलाढ्याय रामुज्याय नमः अनघाय नमः कैवल्य अपलेचने अनगानं गौरेण कल्याण उपमंगल भागवेंद्राण हेतु परिधान उद्रेगान पत्ताल महा वज्रनवारकान नकायदान लक्षण दीवान ज्वालावारणे नमः ज्वालावारणे नमः महाभास्करान परिभरान सपनान सप्तडपन वारकान शरणान जीवनान भोजन नानाध्यक्षाय नमः नानाध्यक्षाय नमः वसिंधराय सोसस्तार अस्मोग्ने सर्वक समनाय सर्वात्मजाय नमः पवनाय पवनाय शांतल भक्ताय सहनाय नमः भावाय नमः मेघना महावेशाय नमः सहनाय श्रीगंधान श्रीगंधन सहनायिकान अस्तुरान आनवेन वर्गान देवान नागरान अध्यात्मसदाय नमः अध्यात्मसदाय नमः कुमशाय नमः सत्यगत सत्यगान सर्वगोचराय नमः सत्यगर्भाय नमः सत्यरूपाय नमः सत्य सत्यवरकराय अग्निना पानलिंगाय वयंसत्वाय सुदयेन पतिरूपाय उग्ररूपाय नमः रूपाय सर्वसत्रोपल विभूते नमः मैलकवंदिताय नमः भक्तिस्नान विजयाय नमः कामलिक्मनाय नमः नाय नमः नमो ध्ययाय लक्ष्मणाय रुद्राय पठोत्तमाय कुंभकंठाय सर्वप्रसन्नात्मने नमः स्वस्वस्थाय नमः लंबोष्टाय उपलोधराय नमः कुंडलिनीत्रमाण्य योगविदंबराय योचितेन कवेन आनंद विग्रहाय आनंद शासनाय नमः परिगुणपूर्ण अव्यग्रहाय नमः योगात्मने नमः योगतत्पराय नमः योगविद्याय नमः दिगंबराय योगरत्न दिगंबराय नमः
అకారాంత క్షకారాంత విగ్రహాన్ని ఉల్లేఖించాలి సింహాన్ సంస్థాన్ పరమేశ్వర శ్రీంగాయ మహా శిష్టజామే శిష్టవాణమే నమః శిష్టకాదర సర్వణే నమః అమృత సర్వణే నారాయణ సత్యాయ నమః నారాయణ పారాయణ శిష్టవేన శిష్టవేన పురాస్తానవే నమః ఓం హరే రుద్రాణపుటే నమః వృషకంపణాయ భూమి కంపణాయ నమః గుణగ్ర ప్రవాహాయ నమః సుతాగ్ని రాజరాజాయ రాగాయ నమః దివ్యాయ నమః నాగకన్య వైదోసేన రుద్రవర్మాయ కపలపుటే మహపులాయ భయపవాయ నమః వేదపరగాయ నమః పురుషాయ లోకాత్మేన బ్రహ్మేణ గుడాయ నమః అష్టాంగేన బుద్ధిజేన నమః అన్నగా ఈ సింధూర అయిపోయినమ్మా ఇంకో పట్టుకోండి ఓం యోగవిద్యాయ యోగంధరాయ యోగవిద్యాయ లోకేన దిగంబర అపర ధార బంధుకుల రూపముఖాన్ సింహాన్ సంస్థాయ మహా పరమేశ్వర శ్రీంగాన ప్రతిష్ఠానమైన శిష్టపాణయ మహా శకాధరా సర్వణ సర్వణే నమః నారాయణ పదాయ నమః శిష్టవేన మధుతో రసిత్వ గ్రహితో స్థానవే నమః హరే రుద్రాణపుటే కంపణాయ భూమి కంపణాయ గుణగ్రహవాయ నమః ఆత్మేన త్రాగాయ ప్రియాయ నమః అనుకూలాయ నమః భయపవాయ అనపయాయ నమః వేదపారగాయ అక్షరాయ పురుషాయ లోకనాథాయ లక్ష్మభవేన గుణాయ నమః ఓం పుష్పకాయ పురస్త్యందాయ విస్మానాయ దక్షిణక్షమాయ నమః మంత్రాక్షరాయ నమః మహాగణవేన జగద్వేన నమః పంచమాత్మకాయ నందిధ్వజాయ యోగినవంద్యాయ నమః విష్ణుజ్ఞాన నందవిక్రమాయ నమః బ్రహ్మచారిణి ఇంద్రియాయ నమః దశాత్మకాయ నమః ప్రవంచాయ ఉదాచరాయ పురాసన శారదాయ నమః సిద్ధాయ ప్రమోదాయ ఆనందాయ దత్తైవాపతయే నమః ధర్మాయ నమః నరకాయ పురాధారాయ నమః ప్రత్యేకాయ అమగాయకాయ చక్రదామే సోలోకాయ భయవృతే నమః మానదాయ నమః అమదాయ నమః పారసరస్యకరాయ నమః సిద్ధాయ నమః నేత్రే నమః అనంతమంగళాయ అష్టముఖధరాయ నమః నేత్రే నమః విరూపాయ నమః సముద్రాయ నమః దేవగతమే నమః మహాకేతవే నమః గోమకేతవే నమః రక్తకేతవే నమః రక్తకేతవే నమః నందిప్రియాయ స్వతంత్ర మేఘలైన సమరప్రియాయ లోహంగాయ నమః ధర్మిణి శుక్లాయ ధర్వాణి విశ్వాయ ఫలముదీన ఫలసత్యాయ నమః ధర్మాను ధర్మ ప్రధాన అర్థాన్ మనస్పత్యాన్ ధర్మపరాన్ నియమాన్ నియమాన్ ధర్మనిర్వహణాయ లోకేశ్వరేణ నమః నిర్గలాన్ పుణేన మానవేన గర్భాన్ సాత్రాన్ రక్తపదే రక్తమాన భూషణాయ నమః వనమాలినే నమః వనమాలినే సుభాంగాన్ శ్వేతాన్ పితంబరాన్ శుభగాన్ విజయాన్ ఏ పరివారాన్ సత్యవన్నాన్ భవే అగ్నే అఖిల అక్షోర అక్షోర బుధుల వందనాయ జ్యోజాన్ కామహతే నమః జ్ఞానమూర్తి నశస్క కంపదేశేన సర్వభౌమాన్ విష్ణు భక్తాన్ ప్రాంగవాన్ కంసుతుల మంత్రజ్ఞాన బలవద్భుత మంత్రవత్తు ప్రదాయ నమః అంగరప్రియాన్ ఇదిదాయ స్తుత్యేన బీజాన్ శ్రేయసనాన్ సంసర్వనాశనాయ నమః ఉత్తమాన్ శ్రీ పరివార భౌతికాన్ కామదుషే నమో నమః సదాగతే నిజ మాత్రస్య నామ పాత్రపుతాన్ నిరప్రియ నిలవన్నాన్ శిరకప్రియాన్ సుందర కామదుతాన్ లోకబంధన అంతరాత్మే నమః 20 నామానికి ఏసి చేయి ఏగో వస్తది ఆపే పెట్టమ్మా సదాకృష్ణుత్యాయ నమః శ్రామకారతరంగాయ శుద్ధాయ నమః గతే నాపయాన పునఃశ్లోకాయ పురాణ పరానందాన పరేషాయ పిలసాంతి లోకస్వామినే నమః ముక్తిదాత్రే నమో నమః సహస్రనామ పుష్ప అక్షర సహస్రనామ చేత నాగవళిత సింధూర అర్చన పూజాం సమర్పయామి రూపం అయిపోయింది ఆంజనేయ స్వామినే నమః జపమాగ్రామయామి సాక్షాత్ దీపం దర్శయామి వినాయకుడు కొడుతూ పెట్టి జపమాగ్రామయామి సాక్షాత్ దీపం దర్శయామి సాంబ్రాణి కూడా చేయమన్నారు సాంబ్రాణి కూడా సాంబ్రాణి ఒకటే ఉంటాయి సాంబ్రాణి స్టిక్స్ జపమాగ్రామయామి సాక్షాత్ దీపం దర్శయామి దీప అనంతరం శుద్ధ ఆచమని సమర్పయామి నైవేద్యం దదాతి కొబ్బరికాయలు ఉంటుందండి ఆయన కొట్టమా